सरगुजा जिला के विधानसभा सीट के भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ह आज नामांकन दाखिल करिन हे अउ अपन समर्थन मन के साथ-साथ मतदाता मन ले अपील करिन हावे कि उकर सहयोग जरूर करे। सरगुजा जिला के तीन विधानसभा सीट म भाजपा के प्रत्याशी मन नामांकन दाखिल करे के अंतिम दिन अपन नामांकन जमा कर दीन। एमा अंबिकापुर, लुंड्रा अउ सीतापुर के सीट शामिल हे। रामकुमार टोप्पो, राजेश अग्रवाल अउ प्रबोध मिंज ला भाजपा डहार ले इहां उम्मीदवार बनाए गे हे। ये तीनों उम्मीदवार मन के साथ में पार्टी के कार्यकर्ता अउ स्थानीय पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ओमन के विश्वास अइसे रहिस हे कि ओमन ला ए दरी जीत के पूरा संभावना हवय। रामकुमार टोप्पो के कहना रहिस हे कि ओह पहिली ले अंबिकापुर में काफी काम करत हे, एखर सेती ए दारी उनला अपन जीत के पूरा उम्मीद हे। बहुत अच्छा समर्थन है और जीत इस बार निश्चित होगी सीतापुर विधानसभा। जिंदाबाद, जिंदाबाद। एक साथ नामांकन भरने आए हैं और एक साथ लड़ेंगे और एक साथ जीतेंगे। और छत्तीसगढ़ में इस बार क्या बीजेपी की सरकार बनेगी? बनेगी और भारी मतों से बनेगी, बहुमत से बनेगी। देखिए, भारतीय जनता पार्टी का भी घोषणा पत्र बहुत जल्द जारी होने वाला है और उनसे भी बहुत अच्छा बेहतर घोषणा पत्र होगा और पब्लिक के हित में होगा। उहें, राजेश अग्रवाल के कहना रहिस हे कि वो घलो पाछू 5 बछर में लगातार जनता के बीच में काम करत रहिन हे अउ उम्मीद हे कि जनता उनला समर्थन करही। जनता के चेहरे खुशी देख के आप लोग को खुद महसूस हो रहा होगा कि माहौल कैसा है। निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी के पक्ष में है। अंबिकापुर भी जीतेंगे और पूरा छत्तीसगढ़ जीतेंगे और सरकार बनाएंगे और डॉक्टर रमन सिंह के द्वारा 15 साल में किए गए कार्य को और आगे विस्तार। ठगेश सरकार बोला जाता है, 5 साल से जनता को ठगी है। 15 साल भारतीय जनता पार्टी की सरकार रही, हमेशा जनता के सुख दुख में साथ दी। दूसर कोति कार्यकर्ता मन के ये विश्वास रहिस हे कि यदि नवा चेहरा मन ला भाजपा के नेतृत्व में विश्वास करते हुए टिकट दे गे हे, तो ओमन ला जनता भी पूरा समर्थन दिही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।